परिभुजा नमस्ते अस्मायुधाय नागदाय दुष्टवे उभाभ्यामुदगे नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतिरस्मान् विरक्त विश्वतः अथो यजुषुभिस्तवारे अस्मद्यदेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिनाग्निकालाय कालाग्निरुद्राय नित्याय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशान्तपतये नमो नमो वृक्षेभ्यो देशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय पथीनां पतये नमो नमो बभ्रजाय निर्व्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतने पुष्पाणां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविधे क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्याय प्राणां पतये नमो नमो पतये नमः नमः सहबालाय निर्व्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने सेनानां पतये नमो नमो निषङ्गिने तस्कराणां पतये नमो नमो परिवञ्चने स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रगादिभ्यो जिघानोदभ्यो स्मरां पतये नमो नमः शिवभ्यो नक्तञ्जरभ्यः प्रवृन्दानां पतये नमो नमः विश्वेशने गिरिजराय कुरुञ्जानां पतये नमो नमः इषुमभ्यो धन्वायुभ्यश्च वो नमो नमः आतङ्गालेभ्यः प्रतिगतालेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीभ्यश्च यालेभ्यश्च वो